तो कांई हुयो हरीश जी? हाँ सा। उज्जैन नगरी माथे राजा भोज राजपाट करता। हमें। आगो दियो पाछो पड़े। हाँ। बेमाता कोदो दळे। हाँ सा। चांद सूरज रसोड़े तपे। तपे है। एक कूकी घड़ी लाख लाख री काढ़े। काढ़े। कोई बात री राजा साहब रे कमी कोनी। कोनी। तो के तो उज्जैन नगरी माथे राजा विक्रमादित्य हिया। हाँ। एन के राजा भोज हिया। हाँ। अबे राजा भोज ने कांई हरीश जी, एक बात रो नेम हो। हाँ, मैं। तो ब्राह्मणां ने के सुबह सुबह दिन उगतो। हाँ। जणे सोना बांटतो। हाँ, दान देतो। सोना रो दान 1 टको देवतो और कठा रा भी ब्राह्मण आवता तो बाने मना नी करता। हाँ, नड़ता कोनी। अबे हमेशा के वो सोनो बांटे। वाह, बांटे। अब वे ब्राह्मण आवे जको सोनो लेवे, ले परान बोले, राजा भोज की जय हो, राजा भोज री जय हो। जय हो। तो जण कहे नी कि भाई जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाँ, हाजरी। सारा ही ब्राह्मण एक ही शब्द कहवे के भाई राजा भोज की जय हो। जय हो। अबे राजा भोज के सोनो भी दान में करता। हाँ। अन्न दान है, कपड़ा रो दान है, वो भी करता। हाँ, साथ। साथ में। धीरे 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 के खासा वर्ष हुआ। हाँ। जणे चारूं मेर उज्जैन शहर रे चारूं मेर गांव हा, बांरे में सबां में पतो लागो। लागो धीरे धीरे। के भाई राजा भोज जेड़ो कोई दानी नी है। हाँ, कोनी जगत। दान करे। हाँ। तो आपां ही चालां, एन सोना रो टको देवे, अन्न देवे, कपड़ा देवे। देवे। यूं गण हरीश जी, बठे ब्राह्मणां री के भीड़ लागती। हाँ, लागे। तो सोनो बांटता ने काफी साल हुगा। हाँ। एक दिन के सुबह सुबह ब्राह्मणां ने के सोनो बांटे। हाँ, बांटे। ब्राह्मणां ने सोनो बांटे तो लेण लागोड़ी। हाँ। बी लेण रे मांय एक 50-60 वर्ष को आदमी हो। हाँ। वो भी सोना रो टको लेवणे आयो। हाँ, आयोड़ा। सोना रो टको लेवणे आयो, जण बे सगळा ब्राह्मण तो बोले, राजा भोज की जय हो, राजा भोज री जय हो। हमें। अब वो 60 वर्ष को ब्राह्मण बोले, धर्म री जड़ हरी, धर्म री जड़ हरी। हरी है। धर्म री जड़ हरी रो कयो न राजा भोज विचार करियो। करियो है। ए जीवड़ा, हगळा ब्राह्मण केवे के राजा भोज री जय हो। हाँ। ओ 60 वर्ष को ब्राह्मण है, जको बोले के धर्म री जड़ हरी। हाँ, अलग बोले। तो ई ब्राह्मण ने पूछा, रे ब्राह्मण देवता, धर्म री जड़ हरी कठे? हाँ। वा बताओ। सब ब्राह्मण टक्का लियोड़ा, सोना रो टक्का, खड़ा है, घरे जावण लागा। हाँ, उठ्या। राजा भोज कियो, भाई सभी ब्राह्मणां ने 5 मिनट वास्ते आपने घरे नी जावणो। हाँ, रुकणो है। ठहरो, मैं आप हूँ प्रश्न करूं। हाँ। बीरो प्रश्न रो उत्तर देवो। सगळा ब्राह्मण ठहर गा। ब्राह्मण विचार करियो रे जीव, कीं न कीं गलती होगी आपण। हाँ। जणे राजा साहब आपां ने रोकिया। हाँ, आज रोकिया। ब्राह्मण कियो, बोलो राजा साहब, फरमाओ। हाँ। ब्राह्मण 60 वर्ष का आदमी ने कियो, यो ब्राह्मण देवता, सगळा ब्राह्मण केवे के राजा भोज की जय हो, राजा भोज की जय हो। जय हो। तो आपरे मुंह शब्द निकलियो के धर्म री जड़ हरी। हाँ। तो ब्राह्मण देवता सगळा ही सुणो हो, तो मने आप ई बात रो जवाब देवो के धर्म री जड़ हरी कठे? कठे है? बा बताओ। हाँ। अबे हरीश जी, वो ब्राह्मण बीरो मुंडो देखे, वो ब्राह्मण बीको देखे, वो ब्राह्मण बीको मुंडो देखे। अब एकदम कोई ने उत्तर आवे कोनी। कोनी आवे। सगळा ही ब्राह्मण विचार करियो रे जीवड़ा, आते आते कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी थारी पालड़ी, कांधो लीवी कोस। कोस। ए ब्राह्मण देवता, आया जको दुख कर दियो है। सगळा ही ब्राह्मण कियो, जणे आप कहो कि धर्म री जड़ हरी है। हाँ। तो आप राजा ने उत्तर देवो। देवो पहले। वो ब्राह्मण हरीश जी खड़ो हुयो सभा में। हाँ। कियो राजन, धर्म री जड़ हरी है बा कठे, बीरो जवाब आपने 6 महीनों मिली। हाँ, अबे नहीं मिले। 6 महीना री छूट देवो। हाँ। छठो महीनो म्हारो, सातवों महीनो आपको। हाँ, है। जे जवाब नी देवां तो राजा साहब, चोर में वे जेड़ी म्हारे में वे। कर देजो। राजा भोज कियो भाई जाओ। छूट है। ब्राह्मणां, घरां जाओ, 6 महीनों थाने ई प्रश्न रो उत्तर देणो। हाँ, देणो है। अन 6 महीनों नी दियो तो भाई मैं घाणी में घाल पिलाई दां। हाँ। घणा ही ब्राह्मण रा बेटा हो, पण भाई प्रश्न रो उत्तर तो देणो पड़े। पड़ी। जण कियो राजा जोगी गन जळ, जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। ए हरीश जी, सगळे ही ब्राह्मण गेला में रस्ता में बेवे न बिने 60 वर्ष का आदमी ने पूछे। हाँ। पूछ ने वे हगळा ही ब्राह्मण के आप हाथे दुख कर दियो। कर दियो। सुख शांति हूँ सोना रो टको लावता, अन्न लावता, कपड़ो लावता। हाँ। अबे आपणे सगळां रे दुख हुगो। हुगो है। वो ब्राह्मण कियो रे, 6 महीना पड़िया आडा, अजे दुख को है? हाँ। 6 महीना कोई काले थोड़ी आवे। हाँ, कोनी आवे। टाइम लाग। हाँ। 6 महीने और होच, अन कीं न कीं जवाब मिली। अबे हरीश जी, वे ब्राह्मण रोजीना जावे, अन सोना रो टक्को लावे। लावे। लावे न आवरे वे एक ही शब्द बोले, राजा भोज री जय हो, राजा भोज री जय हो। अबे डरता दूजो शब्द कीं केवे कोनी। इयां करता करता हरीश जी बातां रा दिन के बेगा ही जावे। निकले। आंगलियां माथे गिणां जण गिणती रा दिन बेगा निकले। धीरे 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 वे दिन नेड़ा आया। हाँ। 6 महीना। हाँ। उज्जैन शहर में ब्राह्मण भेळा है न कियो रे, वो बूढ़ो आदमी है 60 वर्ष को। हाँ। बीरे घरे चालां। हाँ। अन बीने घरे जान केवां रे भाई, प्रश्न रो उत्तर दे कियां? हाँ, बता। अन म्हाने तो ई चीज रो उत्तर आवे कोनी। ए हरीश जी, 40-50 आदमी भेळा है, अन वो 60 वर्ष को ब्राह्मण हो, बीरे घरे जाता री। हाँ, गया। घरे गया, अन हगळे जान बे बैठा। पूछ्यो, कियो कीं जवाब मिलियो? हाँ। कियो रे अजे 6 महीना में 2-4 दिन कम पड़े। हाँ। अन कांई बेटी रा बापां सोच करो। करो हो। ईरो ही उत्तर मिली। अबे हरीश जी, बीरे ब्राह्मण रे 60 वर्ष का के एक लड़की। हाँ, ही। 12-13 साल की। हमें। बा लड़की के बड़ी होशियारी। हाँ। बा लड़की हगळा ब्राह्मणां ने कियो रे ब्राह्मणां, सोच मत करो। हाँ, सोच मत। ईरो प्रश्न रो उत्तर म्हारा पिताजी नी देवे, ईरो उत्तर मैं देऊं। हाँ। अन सगळा ही सोच करजो मती। अन अब थां थांरे घरे जाओ। अन जिण दिन वो छठो महीनो पूरो होई, जण मैं म्हारा पिताजी रे सागे आऊं और प्रश्न रो उत्तर देऊं। दे। ए हरीश जी, ब्राह्मण तो आपरे जाता रिया है। ए सगळे ब्राह्मण बीच में कह रहे, आ लड़की 12-13 साल री टाबर है, कांई जवाब दे? हाँ, आ कांई दे। जीवड़ा मौत तो घोड़े चढ़ी आई है। आई। पण भाई, बणी रो कांई पखाण। हाँ। ए हगळे आपरे घरे गया। गया। यूं करता करता हरीश जी 6 महीना हुया पूरा। पूरा हैगा। 6 महीना पूरा हुया, वो 60 वर्ष को ब्राह्मण लड़की ने पूछ। हाँ। कियो ए बेटी, तू ई चीज रो जवाब कठूं दे? हाँ, बता। अन म्हाने ईनो उत्तर आवे कोनी। आ कियो पिताजी, मैं थाने अठे बताऊं कोनी। सभा में आलां, जण राजा री सभा रे मांयने मैं प्रश्न रो उत्तर देवां। अठे उत्तर देवां कोनी। कियो ठीक बेटी जण। अब हरीश जी यूं कारण बे 6 महीना हुया पूरा, सातवों महीनो लागो। हाँ। अन वे सगळे ही ब्राह्मण, अन वो 60 वर्ष को ब्राह्मण, अन वा लड़की आपरे पिताजी रे सागे सागे रवाने हो गी है। रवाने हुई, अन आपरे जान राजा री सभा में बैठा। हाँ। राजा कियो रे पहली ब्राह्मणां ने भाई सोना रो टको बांटो। हाँ, पहली। सोना रो टको दिया बाद में आज सातवों महीनो लागो। अन ब्राह्मणां ने भी प्रश्न रो उत्तर देणो है। देणो। सोना रो टको बांट। राजा बोलियो, हाँ ब्राह्मण देवता बताओ, धर्म री जड़ हरी कठे? वो ब्राह्मण कियो, राजन आछो सोच करियो। हाँ। म्हारी लड़की है 12-13 साल री, आ ई रो जवाब दे। दे। राजा कियो, बोल भाई, अन धर्म री जड़ हरी कठे? हाँ, बताओ। आ लड़की बोली, राजा साहब, आछो सोच करियो, घर में आपरे राणी भोणवंती है। है। ई चीज रो उत्तर तो राणी भोणवंती दे। दे। अन राजा साहब, भोणवंती नी देवे तो एक खाती री बैठा री बहू है। हाँ। उज्जैन शहर में एक ही घर खाती को है। है। बा भी बैठा री बहू है जको थाने उत्तर दे। दे। अन राजा साहब, बा ई उत्तर नी देवे तो एक अठे धोबी रो घर है। हाँ। धोबी रे घरे लड़की है 13-14 साल की। हाँ। बा लड़की थाने जवाब दे। दे। धर्म री जड़ हरी बता दे। राजा कियो, वाह बाई, वाह बाई। अबे हरीश जी, दूजोड़ा ने तो दियो एक टको, बी लड़की ने दो टका दिया। दिया है। बे ब्राह्मण ले टका आपरे घरे जाता रिया। और राजा खड़ा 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 महलां चढ़िया। हाँ, ऊपर। ऊपर चढ़िया, दासियां ने कहे, दासियां, राणी? कियो सा, राणी साहब तो बैठा। राणी ने बुलाओ। हाँ। जान दासियां कियो, बाई जी, आपने राजा याद करिया है। राणी आई, बोलो राजन। कियो बोलां कांई राणी, ब्राह्मण देवता एक प्रश्न करियो। हाँ। बाने मैं उत्तर पूछियो प्रश्न रो। एक ब्राह्मण सोना रो टको लेवे, वो बोलियो, धर्म री जड़ हरी। है। मैं वाने पूछ्यो रे, धर्म री जड़ हरी कठे? हाँ, बताओ। बाकी जग। तो आपरो भाई बामण कियो के थाने राणी भोणवंती है जको बता दे। राणी भोणवंती कियो, राजन, बताई तो देवां, पण राजा साहब, हथलेवे रो पाप लागोड़ो। हाँ, है। आपरे साथ में सात फेरा खाई लिया। हाँ। अबे राजा साहब, म्हारूं धर्म री जड़ हरी बताईजे को नी। अब राजा साहब, अठे है खाती रो घर। हाँ। खाती रे बेटा री बहू आवे, वा आपने जवाब दे। दे। राजा साहब तो हरीश जी बठूं घोड़ो शणगार, अन घोड़ा रे दी एड। हाँ। अन हरीश जी रवाने हो गया है। रवाने हुया, घरां गया, पूछता पूछता अन वो खाती रो घर एक ही हो। हाँ, गाँव में। हेलो करियो, खाती जी घरे हो के गाँव गियोड़ा, घरे हो गाँव गियोड़ा हो? खाती घरे काम करे। हाँ। खाती कियो, राजन, घरे ही हां, कठी बारे गियोड़ा को नी हां। खाती विचार करियो रे, कीं न कीं गलती कर दी, जणे राजा आज अपणे घरे आया है। राजा कियो, खाती साहब, डरणो कीं काम कोनी। कोनी है। अन डरणो कीं हेवे को नी। मैं आपरे अठे आयो हूँ, आपरे बतावे के बेटा री बहू है। हाँ। बा के होशियार है। है। बीने कोई म्हारो प्रश्न है, प्रश्न रो उत्तर पूछने आया। बुलाओ आपरे बेटा री बहू ने बारे। करो। अब हरीश जी बेटा री बहू ने बुलाई, अन राजा साहब पूछे। हाँ। ओ जो ए बेटा, धर्म री जड़ हरी कठे? हाँ। आ बोली खाती रे बेटा री बहू, राजा, आपरे घर में बैठी राणी भोणवंती, बा ई आपने जवाब नी दियो तो मने ही म्हारे हथलेवे रो पाप लागो। हाँ, लागोड़ो। अन धर्म री जड़ म्हारूं बताईजे को नी। राजा साहब, आप जाओ, एक धोबी रो घर है, धोबी रे लड़की है, धोबी री लड़की थाने जवाब दे। दे। अबे हरीश जी, राजा साहब तो बठूं घोड़ा माथे चढ़, दीवी एड़, पूछता पूछता उज्जैन शहर में फिरे। पूछता पूछता धोबी रो घर ही आय गियो है। हेलो करियो, धोबी जी घरे हो के बारे, धोबी जी घरे हो के बारे? बारे हो। धोबी हरीश जी कपड़ा धोवे। हाँ। धोबी रो काम। हाँ, बोल। धोबी कियो, आओ राजन, आज कोप करियो कीड़ी माथे, अन मैं कईं आज थाणो खराबो करियो। कियो नहीं भाई धोबी, कोई दूजी बात कोनी। मैं आपरे बतावे कि एक लड़की है। हाँ है। अन बड़ी होशियार है। राजन, बी लड़की ने बुलाओ। हाँ। बी लड़की हूँ प्रश्न करां, बा लड़की प्रश्न रो उत्तर दे। लड़की दौड़ी दौड़ी बारे आई। आई है। यो बोलो राजन, काई पूछो? कियो ए बाई, प्रश्न ओ ही है, धर्म री जड़ हरी कठे? हाँ। बा बाई बताई दे, अन पूछने आया। हाँ। आया। आ लड़की कियो राजन, आछो सोच करियो राजा साहब, आप यूं करो, आप उत्तर दिशा में जाजो, जको उत्तर दिशा में जाओ, जणे आपने धर्म री जड़ हरी मिल जाई। राजा आछो सोच करियो। करियो। अन एक छोटो प्रश्न पूछ्यो। हाँ। राजा कियो, वाह बाई, उत्तर दिशा में जावां। जावां। राजा घरे आई गो। घरे आयो, खाणो पाणी करियो। करियो है। राजा विचार करियो, रे जीवड़ा, हालां जणे तो आज ही चालां। चालो। पण घोड़ो लेवां सागे चोखो। हाँ। नवलखो। कि उत्तर दिशा काई ठा कित्ती लंबी अन कित्ती चौड़ी है। हाँ है। घोड़ा रा राणी ने कियो रे भाई, नवलखो घोड़ो सिणगारो, सागे पाणी रो बादलो, अन हाथे रुपया री खर्ची कर दो। अबे हरीश जी, वो घोड़ा रो साणी आयो जको पाणी रो बादलो बांध दियो, अन हाथे रुपया री खर्ची बांध दीवी है। राजा ने कियो, राजा साहब, घोड़ा माथे बिराजो, घोड़ो तैयार। अब हरीश जी के राजा घोड़े माथे चढ़ अन दीवी एड। हाँ। अन घोड़ो अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। हपीड़ बोले। चाले है। यूं राजा ने तो पगों तो चालणो हो कोनी। कोनी। पराया पगां चालणो। चालणो। धीरे धीरे हरीश जी जावे उत्तर दिशा में। हाँ, जावे। अबे उत्तर दिशा में जाता जाता हरीश जी उत्तर दिशा में एक बाग, बाग रे मायने पाणी रा तालाब खुदियोड़ा, छोटा मोटा पाणी री झील बणियोड़ी। हाँ। हरियाली छायोड़ी। बाग रे मायने दाखां बिदामां रा पेड़, आंबा रा, केळा रा, दाड़मां रा सब पेड़ लागोड़ा। हाँ, सब तरह। और राजा विचार करियो रे जीवड़ा, वाह भाई बाग, कई बाग है। हाँ, कई है। ई बाग में तो जे आपां 6 महीना रेवां, 12 महीना रेवां, तो ही मान लो घरे जावण री जरूरत कोनी है। फल फ्रूट खावण ने, टहल ही करने, स्नान संपाड़ो करने, तालाब झील है। हाँ। कोई कमी कोनी। कोनी है। राजा भोज यूं कर विचार हरीश जी, चोखी छाया देख, अन आखी बड़ रे हेटे जान सोय गियो है। बी बाग में हरीश जी के इंद्र री परियां आवे। हाँ, आवे। इंद्र री सभा में नाच गाणो कर, अन इंद्र राजा ने प्रसन्न कर, अन मृत्यु लोक में आवे। आवे। अबे वे इंद्र री सभा में नाच गाणो कर, अन हातों ही परियां भेळी वी। वी है। भेळी अन कियो बायां चालो, कियो हाँ। चालां जण भाई उडण खटोलो बुलाओ। हाँ। अबे हरीश जी उडण खटोला ने बुलायो, अन उडण खटोला बैठ, अन हातों ही परियां कियो, ए उडण खटोला, म्हाने लिजान बाग रे मायने मृत्यु लोक में छोड़ दे। और सगग सगग उतरियो, जको बाग रे में उतर गियो है। बाग में उतरियो हरीश जी, बे हमेशा आवती। हाँ। अबे वे हातों ही उतरी, वो उडण खटोलो तो पाछो उड गियो। अब बे हातों ही बे बाग में घूमे। हाँ। एक लड़की कियो परी, कियो ए बाई, अठे मानखा देह री बास है। आ परी कियो ए बाई, बारे न बारे कोह री बां में, 24 गां री बां में उजाड़ पड़ी। हाँ, पड़ियो है। अठे मानखा देह आवे कोनी। आ एक जणी कियो भाई, आवे तो है सोरम, निंगे करो। करो। ए हरीश जी यूं कर परा ने हातों ही फिरी, फिरता फिरता आगे देखे तो अक ई बड़ रे हेटे राजा भोज सूतो। हाँ, सूता। हाँ, एक परी बोली, ए बाई, वो तो धर्मात्मा राजा भोज है। है। अन राजा भोज सूतो। सूता है। इयां कहन हरीश जी, ए परियां आई जकी आपरी जावे, फल फ्रूट खा, अन तालाब रे मांय जा, झील में हिनान पड़ो कर लेवे। हिनान पड़ो कर बाग में आपरी बैठगी। हाँ। बैठी बैठी कियो, ए बायां, भूख लागी। कियो जणे, कियो भगवान रे घरूं थाल मंगाओ। जणे हरीश जी वे याद करियो भगवान ने। हाँ, करिया। हे भगवान, म्हारे हात थाल रसोई बणियोड़ा आवणा। याद करता जेज लागी, अन हात थाल रसोई बणियोड़ा आय गिया हातों हात। अब वे थाल हातों ही अलग अलग बाणे परियां रे आगे रखीजगा। हाँ। एक परी बोली, ए बाई, शरणे आयोड़ो भूखो रे। हाँ। अन इने भूखो कियां राखां? एक जणी बोली, ए बाई, भूखो रे जण पहली तो कहणो, एक थाल बत्तो मंगावता। हाँ, मंगा लेता। एक परी कियो, ए बत्ता री जरूरत कोनी, थोड़ो थोड़ो भोजन काढ़ लो। काढ़ो। थोड़ो थोड़ो भोजन काढ़ां ने एक थाल बण जाई। ए हरीश जी, यूं ए परियां पूगी जब वो हातों थाल मूं थोड़ो थोड़ो भोजन इकट्ठो कर अन एक थाल बणाई दियो। थाल बणान कियो रे राजा भोज, आ भोजन कर ले। अन सूतो कांई? हाँ। हाँ, तो भोजन तो करणो, भूखा मरतो ही हो। हाँ। राजा भोज भोजन करियो, जीव सोरो ही। यो है। कियो रे भगवान राम जी जीमे जेड़ो भोजन। हाँ। एड़ो भोजन कठे ही की आपां तो जीमियो को ने। अबे हरीश जी भोजन कर अच्छी तरह, अन अब वे परियां आपरी बैठी बैठी हथायां करे। हथायां करे हरीश जी। अबे विचार करियो, राजा भोज जी आपरो पाछो जान सोय गियो है। अबे परियां बोली, रे राजा भोज, अठे भाई बाग में कैतांई आयो? हाँ। अन कांई काम आयो है? राजा भोज कियो, ए बायां परियां, मैं आयो हूँ धर्म री जड़ हरी देखने। देखने। जको मने धर्म री जड़ हरी देखणी। हाँ। ए परियां बोली, रे राजा भोज, जण धर्म री हरी जड़ी देखे, जण थने भाई सरग में चालणो पड़े। हाँ, उठे चालणो। म्हारे आवेला उड़न खटोरो। हाँ। म्हे बैठांला बिण मांय। हाँ। मांय बैठां, जणे वो उड़े बी टेम थूं पागो पकड़ लेजे। देखो भाई, पागो पकड़ियां, हावळ पकड़जे, अन जे हावळ नी पकड़ियो तो मोरिया बोल जाला। ओ कियो, ए बायां, हावळ पकड़ूं, अन मैं यूं कोई भोळो हूँ को ने। ए हरीश जी, शाम री 4 बजी उड़न खटोला ने बुलायो, हे भगवान, म्हाने फांसी ले जाणी है स्वर्ग में, अन उड़न खटोलो भेजो। भेजो। अन खट हरीश जी वो उड़न खटोलो आय जावे। आयो अन परियां हातूं में बैठ गिवी है। हातूं ही परियां कियो रे, ले भाई उड़न खटोला चाल। हाँ। बो भी रियो अन राजा भोज तकतो अन पागो पकड़ लियो। पागो पकड़ियो हरीश जी, सग ग सग ग राजा भोज ने ले जा अन बे परियां स्वर्ग में उतार दियो है। स्वर्ग में उतारियो अन परियां आपरी आप घरे जाती रिवी। अब वो राजा भोज बठे हरीश जी स्वर्ग में फिरे। हाँ। बठे स्वर्ग और नरक। ओ विचार करियो रे स्वर्ग रस्ते चालां। हाँ। अब हरीश जी वो स्वर्ग में जावे तो धर्म री जड़ देखे। देखे। देखने आयो। हाँ। अब बठे के सोना रा तो बणियोड़ा महल। हाँ। अन रसोई चाले रसोड़ो। हाँ। कपड़ा रो ढिग लागोड़ो। लागोड़ो। राजा भोज कियो रे आने पूछताछ करां भाई, ये किण वास्ते है? हाँ है। राजा भोज जान होना रा महल बणियोड़ा बाने जान मांय बैठो जिका ने कियो रे भायां, ओ सोना रो महल कींके? हाँ है। बे होना रा महल बणावण आळा बोलिया, ओ भाई होना रो महल बणियोड़ो है और बणावां राजा भोज वास्ते। हाँ, बे वास्ते है। राजा भोज आई स्वर्ग में, जण इर में बैठ। हाँ। और आगे भी रियो। अन हरीश जी, आगे पाणी रा घड़ा सोना रा भरिया। भरिया आगे। पाणी साफ सै, पाणी वाळा ने पूछ्यो, रे भाई, ओ पाणी? यो पाणी भाई सोना रा घड़ा रे मांयनूं राजा भोज आई सरग में, जणे राजा भोज पाणी पी। पी। और आगे चालियो, रसोड़ो बणे, रसोड़ो चाले। चाले। भोजन। ओ जान कियो रे रसोड़ादार, ओ रसोड़ो किण वास्ते बणे अन किने जिमाओ? ए रसोड़ादार कियो साहब, रसोड़ो बणे, कोई टेम में राजा भोज आई सरग में, जणे बीने जिमाई। देवां। और आगे चालियो। हाँ। आगे हरीश जी बढ़िया मखमल रा बढ़िया टोप कपड़ा पड़िया। हाँ। ओ जान कपड़ा वाळा ने कियो रे, ये कपड़ा? के भाई ये कपड़ा राजा भोज रे वास्ते है, राजा भोज पैर। हाँ, बे पैर। और हरीश जी ऊंकर पूरी सरग में फिर लियो है। सरग में फिरियो हरीश जी, राजा भोज रो दिमाग चक्कर खायो। खायो। ओ विचार करियो रे जीवड़ा, धोबी री लड़की बड़ी होशियार। हाँ, बड़ी चतुर। अन ई लड़की ने जे आपां इने राणी बणावां, हाँ। तो आपां ने आ कई कई बताई। नहीं। बठे भाई हरीश जी, राजा भोज रो दिमाग चक्कर खाय लियो। राजा भोज तो बठूं कियो, कणा पाछी परियां चाले, कणा पाछा धोबी री लड़की ऊं शादी करां। अब हरीश जी रात भर तो के बे राजा भोज बठे ठहरिया। हाँ, रुकिया। क्योंकि परियां सुबह आवती, हाँ। शाम रा पाछी जावती। जावती। ए यूं गण हरीश जी इंद्र री सभा में बे सातों ही परियां नाचे, नाच गाणा करे। करे। नाच गाणा कर, इंद्र ने प्रसन्न कर, अन आपरी अलग अलग भेळी वी। हाँ। भेळी अन कियो रे भाई, अबे, कियो अबे कहीं चालो मरती लोक में। हाँ, चलो। बाग में। ए याद करियो, ए भगवान, म्हाणे उड़न खटोल रो आवणो। बो हरीश जी उड़न खटोल रो आय। जियो। ए सातों ही बैठी, अन राजा भोज वो ऊभो ही हो। ए आपरे उड़ीन वो पागो पकड़ लियो। अन सगग, सगग, सगग वो उड़न खटोलो नीचो उतर गियो है। राजा भोज तो नीचो कूद गियो। कूदियो हरीश जी न आपरे घोड़ो आगे बंधियो, घोड़ा माथे बैठ, अन रवाने होय गियो है। रवाने हुयो हरीश जी, राजा भोज तो बीरी कहनी आशा जां बासा, सुरता जां मकाम। हाँ। बीरी सुरता लागी धोबी री लड़की में। हाँ, लागी। के कणा जावां, कणा बीरूं शादी करां। ओ घरे ही गियो कोई ने। सीधो ही उज्जैन शहर में गियो, अन धोबी रे घरे जातो रियो है। हेलो करियो, धोबी जी घरे हो के बारे गियोड़ा, धोबी जी घरे हो के बारे गियोड़ा हो। तो हरीश जी धोबी तो आपरो काम करतो, बस बारे क्या न जावे। हाँ। काम चालतो। धोबी विचार करियो रे राजा और आयो। आयो पाछो। अन कीं कीं आपां, अन या आपणी लड़की की गलत रस्तो बताय दियो है। जणे रीस करन आय गिया पाछा। धोबी दौड़्यो दौड़्यो जान कियो, बोलो राजन, काई कोई गलत कोई चीज हुगी? के कोई मैं गलती कर ली? हाँ। के म्हारी कोई लड़की गलती कर ली? हाँ, बताओ। राजा कियो, कोई गलती नहीं है। धोबी जी, आपने मैं पूछूं, जको आपने आपरी लड़की रो हाथ मने देणो पड़ी। जको आपरी लड़की महलां में रही। हाँ, राज करी। राज करी न कोई चिंता री बात कोई नहीं। अन राजी खुशी देवो जण तो भाई धोबी जी बढ़िया है। अन राजी खुशी नी देवो तो ही मैं ई लड़की रे साथे शादी करां। धोबी विचार करियो, राजा साहब मोटे मुंडे न छोटी बात। हाँ, कर। राजा साहब, मैं जोड़ी रा नी, तोड़ी रा नी, धोबी जात रा। अन आप हो राजा। हाँ। आपने एड़ी एड़ी लड़कियां कई जगह मिल जाए। राजा साहब, अन भूलवश कोई गलती करो मती। राजा कियो, भाई कोई गलती नी है, मैं म्हारी इंछा हूँ शादी करूँ, अन थारी लड़की ने बुला। है लड़की के हरीश जी, सुणता जेज लागी, लड़की दौड़न बारे आई है। लड़की बारे आन कियो, पिताजी, राजा ने मना मती करो। हाँ। एन मैं राजा हूँ शादी करने तैयार हूँ। तैयार हाँ। राजा ने कियो, राजा साहब, शादी करां एन राजी खुशी। करां। पिताजी कांई मान लो केवे, मैं शादी तो मैं करण आली हूँ। हाँ। पण राजा साहब, एक शर्त है। हाँ। आप हूँ शादी जद करां, आपने उत्तर दिशा में जाणो पड़े पाछो। पाछो एक। उत्तर दिशा में जाओ पाछा, एन उत्तर दिशा में जान आजो पाछा। हाँ। जण मैं थारे साथ में शादी कर लेवां। राजा आवे हरीश जी कानां रा काचा। हाँ। ओ कियो, उत्तर दिशा देखियोड़ी। एन हाव होरा जाओ। ओ हरीश जी घरे आयो। घरे आयो तो राणी बूणवती ने कियो को ने। 2-3 दिन के घरां रियो। हाँ। घरां रियो ने विचार करियो, रे अबे लेट नी करां। हाँ। धोबी री लड़की रे साथे शादी करणी है। करणी है। एन पाछा चालां, जको उत्तर दिशा में चालां, एन उत्तर दिशा में जान पाछा आन शादी कर लेवां। हरीश जी घोड़ा रा साणी ने कियो, रे घोड़ा रा साणी, वो सागणी घोड़ो तैयार करो। हाँ। सागणी घोड़ो नवलखो तैयार कर दियो। करियो है। पाणी रो बादलो बांध दियो, खर्ची सागे बांध दी। हाँ। राजा ने कियो, राजा साहब, वीर है वो जकी तैयारी करो। करो। फटोफट। राजा तो राणी बूणवती ने कियो कोनी, अन हरीश जी रवाने होय गया है। ए वे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा रवाने होय गया है राजा। 61, 62, लपाक लिखतर, काती पछे मिंगसर। तरणाटी बोले। बोले। तो हरीश जी रस्तो जाणता। हाँ। एन बिण बाग रे में पहुंच गया है। बाग में पूगान ओ विचार करियो रे, हागे ही बड़ रे हेटे हाल हूँ जावां। हाँ। एन बड़ रे हेटे बे आई परियां, जण परियां रे सागे चालां, जको आपां सरग में चाल जाओ। अब हरीश जी, ओ तो आपरे निर्भय होय, एन राजा भोज तो सोय गियो है। ए इंद्र री परियां हरीश जी हमेशा आवती, इंद्र ने प्रसन्न कर, एन परियां हातों ही भेळी होय जाती। भेळी एन कियो, ए बायां चालां? के हाँ चालो। हाँ। बुलायो उड़न खटोले ने। पाछो। बुलान कियो रे चाल भाई मृत्यु लोक में, बाग में। हाँ। वो हरीश जी बाग में उतार दियो। वो उतार पाछो आपरे सरग में जातो रियो। ए परियां फिरे, फिरता फिरता एक परी बोली। हाँ। भाई मानखां री सोरम आवे, आज अठे कोई मानखो आय गियो। एन भाई सिनान चंपोड़ो करां तो ही शर्म आवे। मानखां री निगे करां। हाँ। ए हरीश जी ऊं फिरता फिरता फिरे, आखी बड़ रे हेटे जान देखे। हाँ। तो राजा भोज सूतो। हाँ। परी कियो, ए भाई राजा भोज सूतो। एक परी बोली, भाई अकर्मी, अधर्मी, एन पापी रो मुंडो ही कुण देखे। एवं करण हरीश जी बे हातों ही परियां तो देख देखान आपरी जाती रीवी। ए आपरे आगी जान कोई आगी झील देख बठे सिनान संपाड़ा करिया। करिया है। सिनान संपाड़ा कर बढ़िया फल हल खा, एन एक जगह आन बैठ गिवी। बैठी ने एक परी बोली, ए भाई भोजन मंगाओ, भूख लागी, भोजन कर। कर। अबे हरीश जी यां कर भगवान वाला अरदास करी है। करी। हे भगवान, सात थाल भेजो। ए हरीश जी सात थाल खटान उतर दिया है। एक परी बोली, ए भाई भूखो हूतो आदमी। एक परी कियो, ए भाई हूतो कांई, पापी अकर्मी ने वो रोटी घाले कुण? हाँ। एन इण पापी ने रोटी घालां, वो उल्टो पाप आपां ने चढ़े। चढ़े। एन पापी अकर्मी अधर्मी ने भाई रोटी घालां को नी। ओ हरीश जी राजा भोज सूतो सूतो सुणे। सुणे। ओ आपरे हूतो विचार करियो रे जीवड़ा, रोटियां तो आज जिमावे को नी। पण चलो सरग में चालणो है। हाँ। एन सरग में आज बैठी है, ली जावे कोनी। कोनी। आपां ने तो छाने छुरके उणो पागो पकड़णो। हाँ है। उडल खटोला रो। अन पागो पकड़न आपां सरग में चाल जाओ। अब हरीश जी, यां कर परियां आपरी बठे आराम ऊं टेलाई कर बाग बगीचा में। हाँ। शाम री 4 बजी। हाँ सा। अने एक परी बोली। हाँ। ये भाई, बुलाओ उडल खटोलो। हाँ। टाइम होगी। याद करियो हरीश जी, खट बो आन उतर गियो। हातूं ही परियां मांय बैठ गी है। परियां बैठी। अन ओ भोज ध्यान राखतो। ए उड़ान भरी, खट पागो पकड़ लियो है। ओ सग ग सग ग उडियो हरीश जी, ले जान सरग में उतार दियो। अबे हरीश जी, बठे सरग में उतारियो, अन हरीश जी, बे सोना रा मकान, पाणी रा घड़ा, बो रसोड़ादार रसोया बणावे जका सब बे तो समाप्त होय गया। बठे सब जगह नरक बणगो। बणगो। अबे नरक बणगो, अबे बठे कीड़ा कलबले, पाणी रे मांयने कचरो, कांटा फू, कीड़ा मकोड़ा चाले। चाले। अन रसोड़ादार रसोड़ा ताळा लागोड़ा, अने हरीश जी, कपड़ा जको लीरा लीर होयोड़ा पड़िया। पड़िया। और राजा भोज हागे रस्तो लियो। लियो। अन बे ताल होयोड़ो देखियो, आगे जान पूछ्यो, रे भाई, अठे पहली आयो जणे अठे महल बणियोड़ा। हाँ हो। अबे भाई ओ नरक, बे भाई हरीश जी बोलिया, ओ नरक भाई राजा भोज रे है। है। राजा भोज आई जणे नरक में ने कान राजा भोज ने कीड़ा खाई। हाँ। राजा भोज और आगे चालियो। ओ कियो रे जीवड़ा, ओ कई यो मामलो? आगे जावे रसोड़ादार बैठा ताळा दियोड़ा। हाँ। कियो रे भाई रसोड़ा रे ताळो? के भाई ताळो लागणो ही है। अन अकरमी राजा है, राजा भोज पापी। हाँ। बी पापी रो मुंडो ही कुण है देखे। देखो भाई, अठे रसोड़ा बंद हो गया। आगे गया, पाणी रा घड़ा रे मांयने कचरो, फू, फांटा, कीड़ा मकोड़ा हाले। हाले। कियो रे ओ पाणी कुण पिए भाई? कियो भाई ओ अकरमी पापी है वे जिका रे अणछाणियो पाणी मिले। मिले। ओ विचार करियो रे जीवड़ा, अबे आगे हालो और आगे जावे हरीश जी, कपड़ा लीरा लीर होयोड़ा पड़िया। पड़िया। और जान बूझ्यो रे कपड़ा आळा ने, कियो रे कपड़ा फाटोड़ा टूटोड़ा कारियां दियोड़ी? कियो रे भाई ओ राजा भोज आई जिकने भाई फाटोड़ा कपड़ा पहरा। हाँ, अभी ने पहरा। अन बो नरक में जाए। हाँ। अन हरीश जी, राजा भोज री के बुद्धि ठाणे आई पाछी। राजा भोज कियो, आते करिया कामड़ा, किण देवां दोष। काजी थारी पालड़ी, कांधो लीवी कोस। कोस। आते ऊंधा काम कर लिया। अन किन्या रे माथे दाव धर दियो। अन आपां तो अधर्मी पापी हुगा, नरक आळो काम कर लियो। नरक में पड़। हाँ। जीवड़ा पाछा हालां, बी धोबी री लड़की रे पगां पड़ां। हाँ। पगां पड़ां तो ज पाप उतरे। हाँ, नितर कोन। नितर पाप धुपे को नहीं। अबे हरीश जी, ओ बाटां जोवे, कणा इंद्र री पुरियां जावे मृत्यु लोक में, कणा आपां पागो पकड़ां। बे इंद्र री पुरियां, इंद्र री सभा में नाच गाणो कर, भाई इंद्र राजा ने प्रसन्न कर, अन हरीश जी, हातूं ही भेळी हो गी। अन याद करियो उडण खटोला ने, आओ भाई उडण खटोला, म्हाने मृत्यु लोक में बाग में छोड़ दे। भाई हरीश जी, यां कर उडण खटोला बैठी, ओ ध्यान राखतो। हाँ। ओ राजा भोज ही पागो पकड़ लियो। अन ले जान बाग में उतार दियो है। ओ आगे घोड़ो हो, घोड़ा माथे चढ़ हरीश जी देड़ न रवाने हो गियो है पाछो। अबे पाछो गियो हरीश जी, घरां ही गियो कोनी, सीधो ही के धोबी रे घरे गियो। गियो है। धोबी रे घरे जान आलो हेलो करियो, धोबी जी घरे हो के बारे, धोबी जी घरे हो के बारे? बारे ही हो। धोबी कियो घरे ही हूँ राजन। अन हरीश जी, धोबी हेलो करियो, राजा साहब, मांय आ जाओ। हाँ। धोबी विचार करियो रे, राजा तो उल्टी जचगी। जचगी है जी बात। अन लड़की हूँ ब्याव कर। हाँ। ओ धोबी ने कियो, रे धोबी, थारी बेटी कठे? हाँ। अन थारी बेटी ने बुलाओ। बुला। अबे हरीश जी बा धोबी री लड़की आई न अबे राजा भोज पगां पड़ियो, ए बाई, ए बहन, ए बेटी। हाँ। आ लड़की कियो, रे राजा, ब्याव करण वाळो मने बेटी बोले, अन बहन बोले। हाँ, बोले। राजा साहब, ब्याव करो, अन फुर्ती करो। हाँ। मैं आपरे साथ ब्याव कर। कर। अन मैं मना करूँ को ने। और राजा भोज के, ए बाई, गलती हैगी। अन म्हारी गलती इत्ती धाप नी वी। ए मैं नरग रो भागी बण गियो हूँ। अन बाई, अबे नरग मूं बारे काढे तो तू काढ दे। अन नीतर बाई, मने तो सरग में नरग मिल गियो। अन बाई, कोई उपाय कर, अन म्हारो पाप धोय दे। आ लड़की कियो, रे राजा, अब पाप मिनखियां रो लागोड़ो पाप उतरे कियां? हाँ। हूँ पाप लगाई दियो, दावो धर दियो। हाँ। पण एक बात है राजा साहब, आपने 12 साल कोई राजा री आपने गायां चराणी पड़े। पड़ी। उलबाणा पगां। हाँ। आपने अन आपरी राणी ने। दोनों। दोनों ने उलबाणा पगां 12 साल गायां चरावो, जण थारो पाप उतर जाए। नीतर राजा साहब, थारो पाप उतरे कोनी। और राजा विचार करियो, रे जीवड़ा, चालो घरां जणा अबे। ओ तो घोड़ा माथे चढ़ हरीश जी न घरां आय गियो है। घरां आयो और मुंडो थाप खायोड़ो। राणी गुणमती बोली, राजन, कांई आज चेहरा माथे उदासी? हाँ, किया? कियो राणी, गलत काम कर लिया। करिया। गिया तो सरग देखने, धर्म री जड़ हरी देखने। हाँ। अन उल्टो मने मामलो मिल गियो। राणी, पाप रा भागी बण गिया। मैं राणी धोबी री लड़की रे साथ में ब्याव वास्ते म्हारी नीत डुल गिवी। बी साथे नीत डुलणा रे कारणूं अबे नरग रा भागी बण गिया। अबे राणी, मैं मरियो जको मरियो, पण थने ही साथे मार दीवी हूँ। अबे म्हारो पाप धुपे एक कारण। हाँ। बा लड़की कियो, कोई राजा री कोई गायां चराओ। चराओ। 12 साल उलबाणा पगां। हाँ। जण थारो पाप उतर जाए। राणी, अब राजपाट तो छोड़ो। हाँ। अन कठी चालां जको आपां कोई गायां चरावां। चरावां। ए हरीश जी, राणी गुणवंती विचार करियो, रे जीवड़ा, अबे पति परमेश्वर है। है। पति रो कहणो करणो पड़ी। हाँ। तो आधो पति रो दुख भी काटणो जरूरी है। है। ए दोनों जणा के भाई उजीण छोड़, अन हरीश जी बठूं रवाने हो गिया। रवाने हुया, धीरे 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 जावे, रात पड़े जठे रात रुके हरीश जी। इयां करता करता 10-15 दिनां ऊं एक जामन नगर हो। हाँ। बी जामन नगर रे मांयने राजा के 100 गायां राखे। हाँ, राख। तो पहली ज्यादा करके लोग गायां ज्यादा राखता। हाँ। क्यों टाइम ही। अबे हरीश जी बी राजा री नगरी जाता रिया। पूछताछ करी री है भाई अठा रो राजा, के भाई अठा रो राजा है बढ़िया धर्मात्मा। अन 100 गायां राखे, अन गायां रो चरवणियो चाहिए। चाहिए है। ओ विचार करियो रे जणा आपां दोनों जणा हां। हाँ। आपां ईरी गायां चराय ले। ओ जान राजा ने जान कियो, राजा साहब, मैं हां गायां चरावणी। हाँ। तो राजा साहब, मैं गायां चरावां 12 साल। हाँ। जको राजा साहब, आप म्हाने टाइम माथे दे देजो कपड़ा। हाँ, दे देजो। टाइम माथे दे देजो रोटी। हाँ। और म्हाने दूजी कीं जरूरत है को नहीं। राजा विचार करियो रे, एड़ा आदमी ने एड़ा लुगायां कठे। बढ़िया है। कियो भाई जणे चराओ। हाँ। अन टेम माथे थाने रोटी मिल जाई, टेम माथे थाने कपड़ा मिल जाए। अबे हरीश जी राजा भोज राणी गुणवंती के भाई वे गायां चरावे। हाँ। उलबाणा पगां। हाँ। अब वो राजा भोज हरीश जी के आंगलियां माथे गिणे। गिणे। के अब कद 12 साल है वे पूरा, कद पाप उतर जावे। अबे हरीश जी तो 12 साल ही कोई कम है को ने। 12 साल रो एक युग है। अरे। धीरे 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 हरीश जी लघु डोर केवे पत्थर ने ही काटे। काटे। अन 12 साल के नेड़ा आया। नेड़ा आया न हरीश जी गायां चरावे राजा भोज, राणी भोणवंती एक छिया में बैठा। बैठा। बी छिया रे मांय एक दो गायां मुंडे बोली। बोली। सिंडल और भिंडल। हाँ। बे सिंडल भिंडल मुंडे बोली न बातां करे। बातां करे, सिंडल केवे भिंडल, ए आपां ने दोनों ही राजा और राणी 12 साल आपां री सेवा करी। करी है। अबे पहली रा टेम में पाप करियोड़ो, पाप रा भागी हा। है। अबे आंरो पाप निवारण करणो है। करणो। अन आंने सरग में ले जाणा। हाँ। गाय कियो ले जाई कीकर? कियो ले जावां कांई? ए 12 साल पूरा व्हे जणे ए केई भाई मैं 12 साल गायां चराई। जणे राजा केई भाई थाने मैं 12 साल गायां चराई जिकनो इनाम देवां। देवां। जणे इनाम रे मांय आपां दोनों ही आं बूढ़ी गायां। हाँ। मरण आळियां। हाँ। आपां ने मांग ले, जणे आपां ने सरग में ले जावां। अन आंरो पाप धोई देवां। ए हरीश जी, ये बातां करे, राणी भोणवंती, राजा भोज ये बातां सुण ली। सुण ली। सुणी राणी भोणवंती कियो, राजा साहब, नींद ले हो, सूता हो, जागता हो? हाँ, बताओ। कियो राणी, हाव जागतो हूँ। हाँ। कियो जणे गायां बातां करे, अन आपणे 12 साल पूरा हो जाए। 12 साल पूरा होगा, अन आपां हमें अठूं जावां, जणे आपां ने राजा दे इनाम। हाँ। आपां ने इनाम रे मांय रिप्या टका मांगणा को नहीं है। आपां ने गायां है सिंडल बिंडल। हाँ। बूढ़की गायां मांग लेवां। अन आपां ने केवेला रे बूढ़की गायां रो कांई करो, दूसतोड़ी गायां ले जाओ। जणे आपां ने दूसतोड़ी गायां लेणी कोई नहीं। ए हरीश जी, यां करन आपरे घरे जाता रिया है। अन अणनो हिया 12 साल पूरा। 12 साल पूरा हिया, राजा बोलियो, राजन, 12 साल पूरा हो गया है। अब म्हे दोनों जणा पाछा म्हारे गांव जाओ। ओ अठा रो राजा कियो, जावो तो हो, पण भाई थां कीं इनाम ले जाओ। भाई रिप्या टका नी लेवो तो कीं इनाम तो ले जाओ। हाँ। 12 साल रिया न गायां री सेवा करी। करियो। और राजा भोज बोलियो, सा इनाम देवो, जणे मैं मांगूं ज्यूं मने दे देवो। और राजा कियो, सा मांगो ज्यूं थाने दे देवां। और राजा भोज कियो, राजा, सिंडल बिंडल गायां है जकी मने दे देवो। एक तो मने ने एक म्हारी राणी ने। हाँ, बिल्कुल। वो राजा कियो, आछी बात करी राजा, दूसतोड़ी ले जाओ के नी? हाँ। कियो नहीं सा, दूसतोड़ी चाहिए को नहीं। वो राजा पूगो जको हरीश जी बे सिंडल बिंडल गायां दे दीवी है। अब ये दोनों जणा बा सिंडल बिंडल गायां ने टोळ अन आपरे रवाने हो गया है। रवाने हिया हरीश जी, अब बांरा गायां रा पूंछड़ा पकड़ लिया, धीरे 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 चाले। चाले है। आगे हरीश जी नदी चाले। हाँ। ए नदी रे मायने गायां बेवणी हरू। हाँ। ए दोनों जणा पूंछड़ा छोड़िया कोनी। कोनी। ए पाणी रे मायने हरीश जी गायां अड़नू भगवान रो करो स्यासन डोली। हाँ। कियो रे सिंडल बिंडल गायां है जकी पाणी में मरण आळी है। हाँ। अन जाओ जको बाने यमदूतां सरग में लाओ। लाओ। बे बठा रा यमदूत आया जको हरीश जी बाने सिंडल बिंडल गायां ने सरग में लावे। लाया है। तो बे दोनों ही पूंछड़ा पकड़ियोड़ा राजा राणी भोजी बठे आय गया। आया न हरीश जी बठे धर्मराज ही लेखो जोखो लेवे। लेवे। अब बाने गायां ने तो केवे के भाई एड़ी गायां कठी मिले कोनी, आने सरग में भेज देवो। सरग में भेजणो नाम लियो। अबे राजा भोज ने, राजा भोज री राणी ने नरक में नेके। नेकी। नरक में नेके न गायां आई पाछी। पाछी आई। पाछी आन धर्मराज ने कियो, धर्मराज जी, आने दोनूं जणा ने सरग में भेजो। हाँ। अन आने नरक में नेखो। मती। ए धर्मराज जी कियो रे, नरक रा भागी है। हाँ, है। ए नरक में जाई। कियो नहीं, मैं कोई धर्म है कर्म करियो, जको आधो मैं धर्म पुण्य ई राजा ने राणी ने देवां। देवां। अन आपां ने नरक में नेखो। मती। जणे हरीश जी 12 साल गायां री सेवा करी, बे गायां पूगी जको आधो धर्म पुण्य दियो, अन राजा राणी ने सीधा सरग में ले गया। सरग में गया, अन बे हागे ही होना रा महल, हागे ही होना रा घड़ा में पाणी भरियोड़ो रसोड़ादार। पूछताछ करी, राजा भोज राणी ने, कियो महल? कियो भाई ओ राजा भोज रे अन राणी भूणवंती रे। हाँ, बण वास्ते रे। बण वास्ते। ए यूं कण हरीश जी, बो इयां करन पाप उतरियो, अन बे गायां लेगी जको बाने तार दिया। अन हरीश जी, फिर बाद में राजा भोज और राजा भोज री राणी भूणवंती री बठे मोक्ष हो गियो। अन खाया पिया ठाट करिया। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बारे में लाइक करो, कमेंट करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो।